जय जगन्नाथ। खोर्धा बीजेपी राजनीति रे गत किछि मास धरी छक्का पंजा चली केउ ग्रुप पावरफुल गोटे ग्रुप है अपराजिता गोष्ठी आउ गोटे गोष्ठी जो अपराजिता विरोधी गोष्ठी। तेणु समर्थक और विपक्ष अपराजिता जो दुईटी गोष्ठी रही उभयों मध्य गोटे शीतल युद्ध चली खोर्धा बीजेपी संगठनर मंग किए धरिवे अपराजिता कैंप ना ताको विपक्ष कैंप। शेष भारतीय जनता पार्टी निष्पत्ति नेला जे जटणीर बीजेपी विधायक प्रार्थी विश्वरंजन बड़जेना को सभापति करागला। प्रथमे अपराजिता कैंपर विजय घटिला कहीं तांकरी कैंपर नेता खोर्धा जिलार बीजेपी सभापति हेले। एक द्वितीय आरंभ हो गला ए बीजेपी टीम रे आउ किए रहिबे अपराजिता कैंपर केते लोक रहिबे एवं अपराजिता को विरोध करुवा केते नेता बा कार्यकर्ता खोर्धा जिला बीजेपी कमिटी रे रहिबे ताकू नेकी आज्ञा गोटे छक्का पंजा जारी रहिला। दीर्घ समय धरी लड़ई भी है केतेबेले पृथ्वीराज हरिचंदन और अपराजिता षडंग गोष्ठी मुहांमुही हेले। सेपटे राज्य बीजेपी उपसभापति जतिन महांती और अपराजिता मध्य शीतल युद्ध लगिला जो दीर्घ दिन धरी खोर्धा जिला बीजेपी टीम गठन करा जाई पारला नहीं कारण समस्ते चाहिए कैंपर पतियारा रहू किंतु शेष जो टीम गढ़ागला से टीम संपूर्ण भाव में अपराजिता अख्तियार बा अपराजिता कब्जा गाय मोट कहले खोर्धा जिला बीजेपी केवल अपराजिता षडंगीकर आपण जदि टीम देखिए टीमटा टिके आम जानीदेवा दरकार। विश्वरंजन बड़जेना सभापति उपसभापति होउचंदी नरेंद्र बड़जेना प्रताप महापात्र रोजिन राणी दास प्रफुल्ल दलई दिलीप होता सुशांत नाथ वासुदेव साहू और विजय विश्वाल। साधारण संपादक मनोज नंद दुष्मत हरिचंदन विद्युत कांडी लिट्टू रंजन राउतराय स्मृतिरेखा महारथी ज्योत्ना राणी जेना अनादि साहू सुमित्रा बाहिनीपति मानस महापात्र ज्योत्ना राणी बेहेरा और रविनारायण मिश्र होउचंदी संपादक कोषाध्यक्ष अच्छा दुर्गा माधव बलियार सिंह। ए कमिटी तो अपराजिता लाइन रे गला ठीक ठाक। सबुठारु बड़ कथाटी होउची खोर्धा बीजेपी रे एबे बीजेडी नेतांकर दबदबा बढ़िबार लगी। बीजेडी नेता माने जो माने जस्ट 24 बेले बीजेडी छाड़ी बीजेपी को आछंती कि 24 परे परे दले आछंती सेमानकु वर्तमान मध्य भल गुरुत्व मिलुची। या द्वारा दल आगामी दिन में केते मजबूत हम दल रे असंतोष रहिबो ना नहीं सेटा तो दल तांकर भारतीय जनता पार्टी विचार करियो किंतु यह को नेकी पुराना बीजेपी कार्यकर्ता आमदानी बीजेपी कार्यकर्ता मध्य गोटे असंतोषर वातावरण सृष्टि होइछि। पुराना कार्यकर्ता मानकर कहवा कथा है जे भारतीय जनता पार्टी गोटे विचारधारार दल आज सरकार को आसवा पर बीजेडी नेता चाहते बीजेपी को आसवाई कांग्रेस नेता चाहते बीजेपी को आसवाई यहाँ गोटे स्वाभाविक कथा किंतु आम दल ताकू नौची ठीक अच्छे दल बढ़ेवा को नौची आपत्ति ना किंतु दल में से मैंने पद पदवी रही से नेता हे आ जो मैंने 20 वर्ष 25 वर्ष धरिकी
ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିକୁ ମଜବୁତ କରିବା ପାଇଁ କାମ କରି ଆସୁଥିଲେ ଦିନ ରାତି। ଏମିତିକି 2009ରୁ 2024 ଏ 15 ବର୍ଷ ଧରିକି ଅନେକ କର୍ମୀ ଗୋଟେ ଟଙ୍କାଟେ ଆଠେଣିଟେ ମଧ୍ୟ ପାଇନାହାନ୍ତି। ବରଂ ଯେଉଁ ବିଜେଡ଼ି ନେତାଙ୍କୁ ସେମାନେ ବିରୋଧ କରିକି ଗାଁରେ ରାଜନୀତି କରୁଥିଲେ, ବର୍ତ୍ତମାନ ସେଇ ବିଜେଡ଼ି ନେତା ବିଜେପିକୁ ଯାଇ ପଦପଦବୀ ନେଇଛନ୍ତି ଏବଂ ଏଇ ଯେଉଁ ନେତା ମୂଳ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିର ନେତା ବର୍ତ୍ତମାନ କବାଟ ଦେଇ କାନ୍ଦିବା ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନରେ ଏହାର ଏକ ପ୍ରତିଫଳନ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ ଯଦି ଅପରାଜିତାଙ୍କ କ୍ୟାମ୍ପ ପୁରୁଖା ବିଜେପି ନେତାଙ୍କ ସହ ଆଲୋଚନା ନ କରନ୍ତି। ଖୋର୍ଦ୍ଧା କଥା କୁହନ୍ତୁ, ବେଗୁନିଆ ବୋଲଗଡ଼ କଥା କୁହନ୍ତୁ, ବିଜେଡ଼ି ନେତା, ଆମଦାନୀ ବିଜେଡ଼ି ନେତା, ମୁଁ ତ କହିବି ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ବଢ଼ିଯାଇଛି। ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ଏ ଶବ୍ଦଟି ଜାଣି ଶୁଣିକି ଉପଯୋଗ କରୁଛି। ଖୁବ୍ କମ୍ ଦିନ ଭିତରେ ଏହାକୁ ନେଇକି ମଧ୍ୟ ଆଲୋଡ଼ନ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ଦଳରେ ଫାଟ ଆହୁରି ପ୍ରଶସ୍ତ ହୋଇପାରେ। ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନରେ ନୂଆ ପୁରୁଣା ବିବାଦ ପଦ୍ମଫୁଲ ପାଖୁଡ଼ା ଝଡ଼େଇ ଦେଲେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବାର ନାହିଁ। ତେବେ ସେ ଯାହା ହେଉ, ଦଳ ଗୋଟିଏ ସ୍ପଷ୍ଟ କରିଦେଲା ଯେ ଭୁବନେଶ୍ୱର ସାଂସଦ ଅପରାଜିତା ଷଡ଼ଙ୍ଗୀ ଖୋର୍ଦ୍ଧା ବିଜେପିର ମଙ୍ଗ ଧରିବେ। ତାଙ୍କ ହିସାବରେ ହିଁ ଖୋର୍ଦ୍ଧା ରାଜନୀତି ଚାଲିବ। ଅବଶ୍ୟ ଏହା ପଛରେ ଯୁକ୍ତି ବି ରହିଛି। କାହିଁକି? ଦୁଇ ଥର ଅପରାଜିତା ଷଡ଼ଙ୍ଗୀ ମହୋଦୟା ସାଂସଦ ହେଇଛନ୍ତି। ଦିଲ୍ଲୀରେ ବି ତାଙ୍କର ଦବଦବା ରହିଛି। ସାଂସଦ ଭାବେ ପ୍ରତି ସମୟରେ ଲୋକଙ୍କୁ ଭେଟିବା ହେଉ, ଏରିଆ ବୁଲିବା ହେଉ, ସେଥିରେ ଅପରାଜିତା ଏକ ନମ୍ବର ରହିବେ। ତେଣୁ ଏଭଳି କ୍ଷେତ୍ରରେ ଅପରାଜିତାଙ୍କୁ ଦଳ ଏଇଥିପାଇଁ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛି ଯେ ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନରେ ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଜୋନ୍ ନେବା ପାଇଁ। ଏବଂ ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଜୋନ୍ ଆପଣ ଦେଖିବେ ଚିଲିକା ପୃଥ୍ୱୀରାଜ ହରିଚନ୍ଦନଙ୍କର ଜାଗା ଏବଂ ସେଠାରେ ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦରେ ବିଜେପି ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥିଲା। ଆପଣ ଦେଖିବେ 27ରେ ବି ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ କରିବେ। ଖୋର୍ଦ୍ଧା ପ୍ରଶାନ୍ତ ଜଗଦେବ ଏମଏଲଏ, ବେଗୁନିଆ ସେ ପ୍ରଶାନ୍ତ ଜଗଦେବ ବର୍ତ୍ତମାନ ଏମଏଲଏ, ମାନେ ବିଜେପିର ଏମଏଲଏ। ବିଜେଡ଼ି ଏମଏଲଏ ତ ପ୍ରଦୀପ ସାହୁ। ମାନେ ଏଇଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି ଯେହେତୁ ସେ ବୁଝୁଛନ୍ତି। ଏବଂ ରହିଲା ଜଟଣୀ, ନିଜେ ଜିଲ୍ଲା ସଭାପତିଙ୍କ ଏରିଆ। ତେଣୁ 2027ରେ ଖୋର୍ଦ୍ଧାରେ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଯଦି କବ୍ଜା ନ କରେ ତାହେଲେ ଅପରାଜିତାଙ୍କୁ, ଅପରାଜିତା କ୍ୟାମ୍ପକୁ ଏହା ଏକ ଶକ୍ତ ଝଟକା ହେବ। କିନ୍ତୁ ଆଜିକାର ସ୍ଥିତି ଆପଣ ଯଦି ଅନୁସରଣ କରିବେ, ଯେଉଁ 30ଟି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଜୋନ୍ ରହିଛି, ପାଖାପାଖି 17-18ରୁ ଜାଗାରେ ବିଜେପି ଜିତିବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କିନ୍ତୁ ନୂଆ ପୁରୁଣା ବିବାଦ ଲାଗିଲେ କ'ଣ ଅବସ୍ଥା ହେବ ତାହା ସମୟ କହିବ। ଦେଖାଯାଉ ବର୍ତ୍ତମାନ ଅପରାଜିତା ଷଡ଼ଙ୍ଗୀଙ୍କୁ ହାତରେ ଖୋର୍ଦ୍ଧା ବିଜେପିକୁ ଟେକି ଦିଆଯାଇ ବିଜେଡ଼ିର କିଛି ଆମଦାନୀ ନେତାଙ୍କୁ ଉପରକୁ ଉଠାଇଲେ ଦଳ କେତେ ମଜବୁତ ହେବ ତାହା ଆମେ ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନ ବେଳେ ଜାଣିପାରିବା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।